ए दे, पहली देख, बड़े होही धुन का होही ते? बड़े होही, बड़े नाने होही, बड़े होही। बड़े होही, ठीक होही ना? ये वहाँ तक ठीक है, लेकिन ये कौन सी मछली हरे संगवारी, बताओ कमेंट में। ये दे। हमन जात हन संगवारी हो घूमू। ये हरे संगवारी हो हमर बाबू के कपड़ा, थोड़ा से हो गे लफड़ा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ संगवारी हो, ये मन खेलत हे दाई बेटी, दाई बेटा। अति मोर माँ बेचारा, माँ बेचारी ये सानत हे, माटी सानत हे। इधर बैसकी आ गे ना माँ? कब मानत माँ हमर गाँव में? बुधवार। बुधवार के। और आप मन गाँव में कब मानत संगवारी हो, बताहू जरूर कमेंट में। ते इतना हटक दादू, इतना हटक, इतना हटक, हटक, हटक ओकर बाल। अरे तो कल चुंगी नहीं। खींच दे, खींच दे। ओजस, खींच दे बेटा, खींच दे। मम्मी के बाल खींच दे। छोड़ना बेटा। खींच दे। इसी दे। तो संगवारी हो, अभी बजत हे 2:15 दोपहर कन के, और ब्लॉग के शुरुआत हमन अभी करत हन गा। ए बुजबुजी निकालत हे दे। तो बने रहो संगवारी हो आज के हमारे एक नया वाला ब्लॉग वीडियो में। और मौसम तको देख सकथो कैसे दिखत एकदम। संगवारी हो, नहीं है ना, दांत कटत हे। यही दे। ले कटर बेटा। कुट, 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 कटन ना दे। बदमाश हो गया, बदमाश। तो संगवारी हो बताओ, पापा ना खेत डहन गे रिहिस हे, खेत डहन मछली वछली मिलिस होही। तो मछली मिलिस हे, कौन से वाला मछली मिले तेला मैं आप मन ला दिखात हूँ। बड़ा ये मन तो खैर भुंडा हरे, ये दे गा। खेत डहन गे रिहिस तो पानी कमी हो गया, तो खलबिल खलबिल करिस तो पकड़े ल गे रिहिस हे, वहाँ तक ठीक है। लेकिन ये कौन से मछली हरे संगवारी, बताओ कमेंट में। ये दे। एखर मुंह है ना, हाथ नीचे डहन हे दे। ये तो ऐसने मछली शायद यूट्यूब में, ये समुद्र वगैरह में देखे गे हन। और एखर नाम अगर आप मन ला मालूम हो तो बताओ संगवारी। ये फिसलन भी नहीं है मछली, ये तो फिसलत नहीं है। पूरा कांटा है वो। कैटफिश टाइप के। ये कांटा है पूरा एकदम। चेहरा बोल होती। कौन सी मछली है, जरूर बताओ संगवारी हो कमेंट में। और आप मन के तरफ देखे ल मिलथे कि नहीं मिले, देख तेनो ल बताओ, ठीक है। और ये भुंडा मछली ला है बड़े बड़े, दो ठो। ये मछली के बारे में जरूर बताहू गा। ये देख, एखर मुंह नीचे में है, यहाँ देख। बड़ा अजीब है तो। पानी तो उठे, ये पूरा कांटा है पूरा ये। ये जैसे ये फिसलन है ना, ये दे, ये मछली फिसलन नहीं है, दे, ये दे, लकड़ी उकड़ी बरोबर है। संगवारी हो, बाबू बर कपड़ा मंगाए रहे ना, तेन कपड़ा आ गे हे। ओ, और ओखर कपड़ा ला खोलही इसके दादी। रुक ना सुतान, मत खोलवाओ। सुतान, हमने कपड़ा पहिनाबो, पहिनाबो ओजस ला। ए दे, पहली देख, बड़े होही धुन का होही ते? बड़े होही, बड़े नाने होही, बड़े होही। बड़े होही, ठीक होही ना? ये। ये करत हे अनबॉक्सिंग। हमार बाबू पहिनाबो। ये। बड़े हो जाही का? बड़े हो जाही, बड़े हो जाही। मड़ियाही तब आही। बड़े हो जाही। त 6 से मतलब 9 महीना तक के कर रहे हैं। छोटे हो जाती त नहीं पहन सकतीस ना वो। हैं? ये शर्ट हो जी माँ, अखारे वहाँ भर डूबी। ये संगवारी। चल पहिना दे। तो ये हरे संगवारी हो, हमर बाबू के कपड़ा थोड़ा से होगे ढीला, होगे हवे लफड़ा। कैसे लगत हे जरूर बताओ, थोड़ा से ढीला होगे, है ना बेटा? बाबू, ढीला होगे, उठा ना। बदमाश। या, या, या। गेज्जू बेटा, गेज्जू बेटा रे, या। थोड़ा से ढीला होगे संगवारी, बाकी मस्त है, एक नंबर है ना माँ? मड़ियाही ना तेन टाइम में आही। अच्छा। एक नंबर, एक नंबर बाबू। मड़ियाही ना तेन टाइम में आही। नहीं कूदे बेटा, कूदे गाना वाला नो है ना, ये ब्लॉग वीडियो है ना, रील बनात हो तब नाचेगा। हाँ, रील बनाबे त नाचस नहीं ना। कहाँ जात हस? हैं? कहाँ? हमन जात हन संगवारी हो घूमू, माँ पापा मन ला छोड़ के। और बाबू ल तको नी लेगत हन गा। चल ना जल्दी गा। हैं? नहीं लग। नहीं लगा। तो फिर अभी संगवारी हो, हमन निकल चुके हन दोनों कोई बाबू ला छोड़ के साजा जात हन संगवारी हो, कुछ काम है। एला बने रहो संगवारी हो वीडियो में लास्ट तक के, और बहुत ही खूबसूरत नज़ारा है, आप मन देख सकते हो, बहुत ही जबरदस्त माहौल है, मस्त हरा भरा है पूरा, और बादल भी दिखत है नीला नीला। सारंगा, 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 सारंगा।